ए पापा, ते मोला 1000 रुपया दे दे गा। अभी का करबे रे ते पैसा ला? गा वो मोर संगी मन रिश्ता पक्का होही त खवाबे पियाबे केहे, त मांगत रहे हंव। अरे पक्का तो होन दे रे, वो रिश्ता कते पता नहीं हे, तुंहर खवई पियई ह आगू हे। चलो बर बिहाव के दिन म देखबो। नहीं दत्ता झन देना हो, बर बिहाव बतावत हस। आवा सगा, बइठा बइठा, तकलीफ म कमी थोड़े होइस हे। जा बाबू, उखर पाले दू ठा कुर्सी ले आबे। तुंहर कोती धान पान म बने कूत आइस गा? कहाँ होइस गा, 8 कुंटल अउ ले ल परिस हे। ला नोनी पानी। ए दे ही नोनी आय सगा महाराज, जोन भी कानी खोनी देख लो भाई। कतका पढ़े हस नोनी, अउ पेज पसइया तिपो लेथस? 12वीं पढ़े हंव आर्ट लेके, अउ खाना घलोक बना लेथंव। अउ तोर ममा गाँव कोन गाँव हे नोनी? सारंगढ़ म तो हे। अउ के भाई बहिनी होथव? दू भाई दू बहिनी होथन। अउ का का बूता करथस नोनी? अभी पढ़ाई पूरा होइस हे अउ सिलाई मशीन चलाथंव। ले बने हे नोनी, तहूँ कुछु पूछबे त पूछ ले गुड्डू। नहीं गा, सबो चीज ला तुमन पूछ डरे हो, अब मैं का निपोर ला पूछंव? अरे जेन तोर मन म आवत तेने ल पूछ ना, एमा का शरमात हस? का पूछंव, का पूछंव? हाँ, अउ तोला नाचे ला आथे नहीं? हव, सब चीज ला त मोर में पूछ लेव, महूँ एक ठन बात पूछे रहितेंव। हाँ, पूछ ले नोनी, पूछ ले, तुहला चलना चलाना हे रे भाई। तोला तबला बजाय ला आथे नहीं? नहीं, नहीं आवय। मोला त पूछ ले, तोला नाचे ला आथे धुन नहीं कहिके। मैं नाचहूँ त तबला ल कोन तोर ददा बजाही? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। बता ना है, तबला ल तोर ददा बजाही? छेरिया बोकरी ले लाए हव, तइसे चेन चेन के पूछत हव, भगथा नहीं हे एमन ले।